संगवारी हो, अभी हमन आए हन होटल समोसा ले बर। अउ देख सकत हव, भाई ह समोसा लेवत हे अउ बहुत अच्छा दिखत समोसा मन ह, देख सकत हव। अउ एती बर बहुत ही सुंदर सुंदर केक हावय संगवारी हो होटल म। अउ देख सकत हव, दुर्गेश भाई बहुत खुश हावय समोसा लेके। अब हमन ह जावत हन। संगवारी हो, हमन समोसा लेगत हन, देख सकते हो आप। चलते हैं, चलो। संगवारी हो, आज दुर्गेश के कुछ दिन बाद शादी होने वाला है, त दुर्गेश भैया हमन ला पार्टी देवत हे समोसा के, अउ हमन जब गाड़ी में जावत हन, मजा आवत हे। अउ पार्टी के फुल ब्लॉग देखाहूँ संगवारी, बने रहो ब्लॉग में। देख सकत हो, अभी दुर्गेश अभी चलावत हे। तो हमन यही डहार जावत हन पार्टी करे बर। मस्त नजारा है, मस्त जगह है, अउ यही जगह हमन ह पार्टी करबो, देख सकत ह। अउ संगवारी मन पहुंच गे हमन, देख सकत ह पूरा टीम। चलो, कोन जगह खाना पीना? हाँ। तो संगवारी हो, भाई के बर्थडे नहीं, भाई के शादी होने वाला है, तेखर सेती मस्त पार्टी देवत हे दुर्गेश भैया ह। अउ बहुत बहुत बधाई, नया भौजी आही मस्त। दे में चलन दे, दे में, ये दे। पेड़ के कुछ नहीं है में। तो संगवारी हो, अब हमन ह पार्टी करबो, सब झन बैठ गे हावन। मैं खड़े हव, इमन ह बैठ गे हे। देख सकत हव, एक ह ये दे समोसा खाए बर आए हन, देख सकत हव, ये दे मिली। अरे, आज तो संडे रे। तो संगवारी हो, अभी हमन ह समोसा पार्टी करत हन। अब बहुत मजा आवत संगवारी हो, पार्टी करत हन त। देख सकत हव, बहुत ही स्वादिष्ट है समोसा ह। तो ये भाई ह दिस हमन ला पार्टी, देख सकत हव, एखर अब बिहाव होने वाला है त खुशी म। त संगवारी हो, हमन पार्टी करत हन, हमर भाई बचे हे, बहुत भूखा गे रिहिस हे, त एला आज हमन थोड़ा सा कढ़ी ह बच गे रिहिस समोसा के, त मैं कुकुर ला देवत हंव, मस्त बेचारा ह आगे पूछी हिलावत हे गा। जेन चीज ला अपन नी खात, तेन ला वो बेचारा ला देवत हे। समोसा ल तो दिस ने, अब सबो ला अपन ह खा लिस, कढ़ी ला ओला देवत हे, आप मन देख सकत हव। बेचारा बहुत खुश हो गे संगवारी हो, बेचारा नी खावत हे, मने मन म गारी तक देवत होही, खाए के चीज ला दे नी हो करके। देख सकत हव। संगवारी हो, हमन ह पार्टी कर डरे हवन, अब हमन घर तरफ जावत हन। त मिलबो गाइस नया नया ब्लॉग वीडियो म। बाय बाय।